प्यार में बदनाम भईनी हम उनके खातिर, प्यार में बदनाम भईनी हम उनके खातिर, हर कदम हर रिश्ता निभावे वाला उहे बाड़ी, हर कदम हर रिश्ता निभावे वाला उहे बाड़ी। प्रणाम, कार्यक्रम साहित्य संदेश में रउआ सबके स्वागत बा। हम प्रस्तुता रामनिवास यादव। हरेक सप्ताह के जैसन इस सप्ताह भी रउआ सबके खातिर हम गजल लेके उपस्थित हो चुकल बानी और आज के गजल के शीर्षक रहल बा दिल के धड़कन। और गजल के पंक्ति सब ई प्रकार बा। दिल के धड़कन आज सांस हमार उहे बाड़ी, दिल के धड़कन आज सांस हमार उहे बाड़ी, हमार पहला आ आखिरी प्यार उहे बाड़ी, हमार पहला आ आखिरी प्यार उहे बाड़ी। उनके आस पर त हमार सांस टिकल बा, उनके आस पर त हमार सांस टिकल बा, हमार त दुनिया संसार सब उहे बाड़ी, हमार त दुनिया संसार सब उहे बाड़ी। देख के उनका के खिल जाला चेहरा हमार, देख के उनका के खिल जाला चेहरा हमार, अब त सांस के धड़कन राधा सीता उहे बाड़ी, अब तक सांस के धड़कन राधा सीता उहे बाड़ी। देख के उनका के हम भूल जाइले सारा गम, देख के उनका के हम भूल जाइले सारा गम, साँझ बिहान मौसम बहार सब उहे बाड़ी, साँझ बिहान मौसम बहार सब उहे बाड़ी। साँचो जिए के आस छोड़ देले रहनी हम, साँचो जिए के आस छोड़ देले रहनी हम, बाकी जिंदगी जिए के आधार अब उहे बाड़ी, बाकी जिंदगी जिए के आधार अब उहे बाड़ी। उनका बिना रहे लाना, उनका बिना रहे लाना जियरा हमार, उनका बिना रहे लाना जियरा हमार, सांस के धड़कन आ जिए मरे के साथ उहे बाड़ी, सांस के धड़कन आ जिए मरे के साथ उहे बाड़ी। जब दुनिया से लड़ गईनी हम प्यार से, जब दुनिया से लड़ गईनी हम प्यार से, हर बार हर साथ निभावे वाला उहे बाड़ी, हर बार हर साथ निभावे वाला उहे बाड़ी। प्यार में बदनाम भईनी हम उनके खातिर, प्यार में बदनाम भईनी हम उनके खातिर, हर कदम हर रिश्ता निभावे वाला उहे बाड़ी, हर कदम हर रिश्ता निभावे वाला उहे बाड़ी। जब देखी ले सूरतिया उनकर त, जब देखी ले सूरतिया उनकर त, बहक जाला मनवा हमार, जब देखी ले सूरतिया उनकर त, बहक जाला मनवा हमार, अब तक चेहरा पर मुस्कुराहट दिलाए वाला उहे बाड़ी, अब तक चेहरा पर मुस्कुराहट दिलाए वाला उहे बाड़ी। मन करेला एक जन्म ना 7 जन्म बन के रहती सैया उनकर, मन करेला एक जन्म ना 7 जन्म बन के रहती सैया उनकर, बाकी जिंदगी के सही रास्ता दिखावे वाला उहे बाड़ी, बाकी जिंदगी के सही रास्ता दिखावे वाला उहे बाड़ी। यहाँ पर अपन गजल के 2 शब्द के हम विराम देतानी और रउआ सबके अगर अच्छा लगे तो लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करी और इस चैनल के ज्यादा से ज्यादा सपोर्ट करके आगे बढ़ाई। नमस्कार।